राम राम सा, आज मैं थाने दशा माता री बात हुणाऊं। आप काले एकम है जको दशा माता री बात केवणी भली हरू करो। डोरे ने बात 10 दिन तोई केवणी, अन 10वें दिन है जको दशा माता री पूजा करनी ने एकावणो करनो। तो मैं आपने आज दशा माता री पहलड़ी आपने बात हुणाऊं। तो एक ब्राह्मण ने एक ब्राह्मणी रेवता, एक ब्राह्मण ने एक ब्राह्मणी रेवता, जको उण ब्राह्मण रे काई है कोई संतान नी होती। संतान नी होती, वा ब्राह्मणी है जका आपरे दशा माता रो एकावणो करती, दशा माता रो डोरो है जको उने गले में पेरिड़ो हो। तो उने तो दशा माता तूठी जको उने तो 9 महीनों ब्राह्मण रे तो वा लड़की होगी। ब्राह्मण रे लड़की हुई तो वा ब्राह्मणी ब्राह्मण ना आपरे दशा माता रो आपरे एकावणो करे, हाँ, दशा माता री पूजा करे। तो वा लड़की यूं करते करते वा मोटी हुई, मोटी हुई न के वा एक दिन काई ठा ब्राह्मणी रे जको काई है जको ब्राह्मणी है जको सुरगवास हो गया। ब्राह्मणी है जको भगवान रे घरे गी, भगवान रे घरे गी परी न हमें है जको वा लड़की है जको मोटी, तो वा आपरे काम करे न ब्राह्मण है जको आपरे जावे जजमानो उठे मांगे न खावे न लावे न। तो उण पाड़े घर में, उण ब्राह्मण रे घर पाड़े कुम्हार है पाड़ोसी। बे पाड़ोसी रेवे, पाड़ोसी काई करे, पाड़ोसी लुगाई काई करियो कुम्हारनी, वा उण ब्राह्मण रे घरे आवे न जावे न आवे न जावे। तो वा काई करियो, मन में होसियो के इण ब्राह्मण रे लुगाई है कोनी, हाँ, हूँ है जको इने के, इणू के हूँ ब्याव कर लेऊँ के। जको इणी धन संपत्ति है जको है के मने हथा आ जाई। तो वा काई करियो, कुम्हारी आई उण ब्राह्मण रे घरे, ब्राह्मण रे घरे कुम्हारी आई न के वा लड़की है एक ब्राह्मण री, वा कोई बनावे, सब्जी रोटी बनावे, सब्जी रोटी बनावे न के वा आवे जको खाणो बनावे न के खाणे में हळे आगी पाछी वे जड़े वा माय भाटा कोंकरा नोकन जाती रे, कोंकरा नोकन जाती रे न जिते वा ब्राह्मण घर आवे न के ले बेटा खाणो बन गयो? के हाँ बन गयो के। तो वा खाणो लान देवे न के वो खावे न के मैं कोंकरा आवे के बेटा के थू धोन के हवड़ हळियो करियो कोनी के मैं कोंकरा आवे? के पिताजी के मैं एकदम सही करन के साफ करन मैं बनायो खाणो के। तो के बेटा कोंकरा आवे के। तो को चलो कोई बात नी के। तो वा दूजोड़ दिन है जब वो भले वो खाणो बनावे न के वा खाणे में वा सोन सोने आवे जब कोंकरा नोकन जाती रे। कोंकरा नोकन जाती रे न के वा ब्राह्मण खाणो जीमने बेवे है न के बे कोंकरा आवे। के बेटा के थू के तो भली के पण थू साफ को करे धोन के। तो के मैं पिताजी एकदम चोकसाई हूँ मैं देख अन साफ करूँ न के, इनमें कोंकरा आवे कटू। तो वा 2-4 दिन होया न वा ब्राह्मण है जको एक पाड़े खुणे में लुकन बे गयो के आज हम के कुण मोय कोंकरा नोके के, रोजीना रोजीना के मारे खाणे में कोंकरा आवे के। आ तो नी हुवे, कुणी न कुणी तो कोंकरा नोके के। तो वा ब्राह्मण है जको लुकन बे गयो। हाँ, वा खाणो बनान रही न के वा कुम्हारी है जको हळे वा लब भरोड़ी कोंकरा माय नोकन ढूकी न के ब्राह्मण आडो फिरियो। के भाई थू कोंकरा क्यों नोके? आ 4-5 दिन है, हूँ कई दिन हूँ देखूं। जको थू कोंकरा नोके के मारे खाणे रे माय के, मारे खाणे में कोंकरा नोकणे में काई होई के, थू थारे घर री ध्यान राखे कन। तो वा कुम्हारी के हूँ तो के थारू के ब्याव करूँ के, जे खाणो के आज हूँ के मैं ही बनाऊँ के। तो के भाई मारे एक ही लड़की है, मारे खाणो बनावण वाली है, मारे लड़की, मारे तो को खाणो बनावणो नी के। तो ही वा माडे जिद करियो के हूँ तो ब्याव करूँ तो करूँ ही करूँ। तो माडे ही वा ब्राह्मण रे घर रेवण ढूकी। वा माडे ही रेवण ढूकी, ब्राह्मण रो घरवास कर दियो। थोड़ा दिन वा यूं करते करते उन्हें कुम्हारी री लड़की हुई। कुम्हारी री लड़की हुई न के वा लड़की खासी मोटी हुई न लड़की है भाई, कुम्हारी है जको ब्राह्मण रे लड़की री तो राखे कोनी, उन्हें तो मन तन राखे अन आपरी बेटी रो मन राखे। तो आपरी बेटी ने हाकरो फूटरो चूरमो करन जिमावे अन उन ब्राह्मण री लड़की ने है जको ठंडा पक्का टुकड़ा दे परा ने गायों भैंयों आडी मेल देवे के जा तू जा गायों भैंयों सरा के घर कोई करे के। तो उन्हें गायों भैंयों सरावने मेले ने गोबर रा न बाटिया है जको थोड़ो माथे आटो लगा परो न के एलो ए खा लीजे के दे परे राखे। तो वा बावड़ी रोवे न रोजन करे के भाई मैं एड़ा गोबर रा बाटिया हूँ कीकर खाऊं के। तो वा काई करियो, उठे बैठी बैठी जंगल रे मो गायों भैंयों सरावे न दशा माता ने याद करे के उनी भाई आप दशा माता रो डोरो पेरियोड़ो हो, दशा माता रो एकावणो करती तो उनी माँ ही करती। तो उन्हें तो है जको दशा माता, उन्हें दशा माता घणी रक्षा करे। तो वा दसा माता ने याद करी ने के जिते नु जंगल में वा दसा माता खुद उठी हूँ रस्ते हूँ बेवती जिते ने आई के भाई थू मोली मोली क्यों बैठी रोवे ने रोजन करे के। तो के मैं काई करूं, मारे तो के मुई माँ है, मुई माँ है जको के मने के भाई जिमावे कोनी हावळ, आपरी बेटी ने तो हावळ जिमावे ने मने जको जिमावे कोनी। इण वास्ते के मैं तो भाई परेशान होगी। तो वा यूं करन वा दसा माता कह्यो के आ डंडियो देऊं थने, ओ डंडियो उण हिंगड़े रे मां ठोकी गा रे, जण थारे के एक हिंगड़े मां ठोकी जणो तो के भोजन आ जाई, दूजोड़े हिंगड़े मां ठोकी जणो पाणी आ जाई। जको के ले ओ डंडियो के हावळ राख दी। तो वा लड़की है जको वा ठोक्यो, थोड़ो हिंगड़े मां ठोक्यो गा रे के वो भोजन आ गयो, जना आप धापन जीम लियो। अन पछे हाथ धोने टेम वो दूजोड़े हिंगड़े मां डंडो मारियो अन के पाणी आ गयो, जना आपरे पी लियो। पी पिया ना आपरे पाछी आपरे गया भे सरावण ढूकी, सरावण ढूकी न वा उने वा कुंभारी देख गयो के भाई आ रोजीना रोजीना मैं तो इने गोबर रा बाटिया देऊं, अन आ तो माती माती हुए, अन इने तो के शरीर में कठी फर्क ही नी पड़ियो। मैं तो देखियो गोबर रा बाटिया देऊं जके भूखी तिरी हो जण के मर जाई, जके आ तो के मरी कोनी के। तो आपरे उने हगोड़ी बेटी ने कह्यो के बेटा तू आज जंगल में के आ जावे गयो भे सरावणे, तू इने हाथे जा के आ काई करे न काई खावे जितो जंगल में जको के आ माती माती वे के। तो वा नैनकड़ी छोरी ने हाथे मेली, मेली न के वा ध्यान राखे, जको वा आपरे भूख लागे न के वा आप गा रे हिंगाटी रे माथे ठेको देवे, एक हिंगाटी रे माथे ठेको देवे न के भोजन आ जावे, तो वा आपरे धापन जीम लेवे, और दूजोड़ी हिंगाटी माथे ठेको देवे न के वा पाणी आवे जना आपरे पी लेवे। तो वा बेटी दौड़ी दौड़ी घरे आई के माँ, माँ, इने कने ओ डंडियो है, जको के डंडियो है, जको ओ एक गा रे के हिंगड़े मां ठोके जणो के भोजन आ जावे, दूजोड़े मां ठोके जणो पाणी आ जावे के। के इयो के हाँ, तो इयो करो के आज घरे आवे जणो डंडियो के भोंग चूल्हे में बाळ दो के। तो वा आतन वा गायों लेन घरे आई, घरे आई न के वा वो डंडो हो जको बाळ दियो। खोपरो न बाळ दियो, न हमें वा रोवे न रोजन करे न के हाची करी के मां डंडियो तो बाळ दियो, न हमें मैं काई खाऊं न काई पीऊं। तो उने तो वही गोबर बाटिया है जका हाथ घाल दिए पड़े के जा थार गयो भयो सरा के कऊ करे घरे। तो वा तो आप दसा माता ने सिंवरे, दसा माता ने सिंवरे न के वा बैठी जंगल में बैठी बैठी रोवे न रोजन करे। जिते दसा माता आया, दसा माता के बाई थू भले मोली मोली क्यों बैठी के? तो के मैं काई करूं, डंडो होतो जको तो के मारी माँ बाळ दियो, अन हमें जको मने तो भूख लागी। तो के थारा हाथ री दो ही मुठियों है, एक मुट्ठी खोल जण भोजन आ जाई, दूजोड़ी मुट्ठी खोल जणो पाणी आ जाई। जको के मुट्ठी के किनी देखते मती खोल, थोड़ी खोल जे थारे के भोजन आ जाई, हली खुली मती राख जे के पासी के हाथों हाथ के जे पासी के मुट्ठी खुली मती राख जे के हो। तो वा काई करियो के मुट्ठी है जको खोल दी नी, भोजन जीम लियो ना, मुट्ठी खुली ही रह गई उने तो। मुट्ठी खुली ही रह गई इनके वा एक दिन काई करियो के वा मुट्ठी खुली रह गई, वने नींद आ गई जंगल में ही। उठू ही राजा रो कंवर है जको घोड़ो लियो जावे, घोड़ो लियो जावे न के वो पहाड़े देखियो न के भोजन रो ढिग लागोड़ो, अन वो ठंडो ठंडो पाणी आवे, पाणी आवे न के वो राजा देखियो के भाई अठे नेड़ी नेड़ी भोर में कोई सरवर नी, कोई तालाब नी, कोई बात नी, अठे ओ ठंडो ठंडो एड़ो पाणी कठू आवे के। तो जान उने आपरे नौकरों ने कह्यो के भाई थे अठे जंगल में दृष्टि लगाओ, देखो के अठे के ठंडो ठंडो पाणी के कठू आवे के। तो जान देख्यो न के एक कंवारी किन्या हुती है, हाँ, पीपल रे नीचे, और उणे के मुट्ठी रे मुंह के एक ही बड़ू तो के भोजन आवे, एक ही बड़ू है आवे छे पाणी। के इयो के तो वा राजा है जेको उठे जान देखियो, देखियो अन के वा एकदम आँख खुली लड़की री, अन के अरे के इतो के भाई भोजन भेळो हो गयो, तो वा एकदम आँख खुली अन के वा मुट्ठी भींच दी पासी के वा भोजन तो अलोप होगो। राजा जान देखे अन के उठे तो कोई भोजन अन कोई बात। तो राजा खाता खाता घरे आन के मने तो के उन फलाणे फलाणे ब्राह्मण री लड़की है, उन मने तो ब्याव करनो है, अन के मने ब्याव कराओ के। तो भाई कह्यो राजा साहब कह्यो के आपो राजा हो, वा ब्राह्मण री लड़की, आपो कीकर शादी करो के? के नहीं के हूँ तो के उन लड़की हूँ शादी करूँ के। तो वा अब राजा आपरे लड़की ने, भाई राजा आपरे लड़के हूँ शादी कर दी, ब्राह्मण री लड़की शादी कर दी ने वा आपरे बठू आपरे दायजो दूजो देन पना पनू ने आपरे हारे मेल दी, हारे मेल दी तो अठे ही आपरे दसा माता रा एकावणा करे, दसा माता रो है जेको डोरो पेरियोड़ो, बात केवे दसा माता री। तो उणने तो दिन दशा घणी हकरी, तो उणने तो घर में कोई कमी नी। हाँ, उणने राजा रे घरे वा आयो पछी है, राजा रे घरे तो एड़ी हवी हवी को काम है, घर में कोई कमी नी री। एक दिन काई करियो, कुंभारी कयो बिरामण ने के आपां रे के लड़की के कदे ही हारेगी, अन पासी के लावण गई कोन, मिनख काई के मेली जण मेली, पासी लाया ही कोन, जको के लेन आवो के। तो वा लावण गया, लावण गयो कुंभार, काई वो बिरामण लावण गयो, अन के वा राजा साहब ने कयो के राजा साहब, हमें के मैं तुम्हारी लड़की ने ले जावण आयो, जको के मेल दो के। तो वो आपरे बेटी ने लेन आपरे घर गयो, घर गयो न वा कुंभारी देखे भाई कीकर कर इने मारनी के, कीकर कर इने मारनी, जको के इने नेनकड़ी बेटी ने कयो के बेटा के थू इने सिगला पोटा ने लेन जा, इने हरी जरी रा बढ़िया सूट पहरियोड़ा, अन एड़ो गहणो पहरियोड़ो, थू यो कर के इने के कह दीजे के आपां तळाब माथे जाऊं हिनोन करने, हिनोन करने जाऊं, जको के थू होलड़ा कपड़ा मने दे दे, थू के हिनोन कर, बस थू होलड़ा के हूँ तने थारा कपड़ा पासा दे देऊँ, अन थू के थारा कपड़ा पासा पहर दीजे न के भाई मूं हिनोन करूँ जिते। तो वा यूं कहूँ करियो के वा उणने सळ करी के इने मार देवो जण के राजा रे घरे थने मेल देवो, जण थू होरी होई के धनमाया घणी है। तो भाई वा दोई बहनों गी तळाब माथे हिनोन करने, हिनोन करने गी न के वा नैनकड़ी बेटी, उणने कुंभार वाली बेटी कयो के ए जीजी, के थू के थारा कपड़ा हरी जरी रा सूट है, पोणी में ना हो जाई, मने दे दे, हूँ पहरोड़ा राखूं, जेड़े के हिनोन करन आऊं री, अन पसे हूँ तने पासा दे देऊँ के। के यूं के हो, तो वा बावड़ी भोली ही, दे दिया, दे दिया जण वा बहन लेन हेठी होगी न वा आपरे हिनोन करन ढूकी जे मोय धक्को दे दियो, धक्को दियो जण वा मोय पड़ गई तळाब में, तळाब में पड़ गई न धके है जको दशा माता है ऊबा धके, तो डूबण को दीनी, डूबण को दीनी नी के वा तो आपरे तिर गई, तिर गई न हमें वा विचार करे के आ तो मरे ही कोन, हाची करी। तो दशा माता तो आपरे हेल हेल उणने तो बारे लान छोड़ दी पासी। अन वा आपरे दशा माता कयो के थू अनी इणे घरे पासी मती आ, थारे राजा रे घरे ही रे, अन आ के थने मार नी सावे, इण वास्ते के थने ओणो करन लेन आया, अन आपरे लड़की रो घरवास के राजा रे घरे आ कर नी सावे के जिण वास्ते थने मार नी सावे के भाई आ मर जा, तो के मारे एक ही लड़की है जको इने के राजा रो घर मिल जाई। इण वास्ते जको के थू थारे के हमगे आईजे मती, थू थारे गेणो गोंटो लेन पासी थारे हारे जा परी के। जण वा दोई बहनों झूल झूलन पासी आई, माँ कयो के बेटा के थू के मैं कहे ज्यूं करियो ही कोनी। के करियो माँ, पण के आ तो डूबी कोनी, इने कीं हुयो ही कोनी के। इने कीं हुयो ही कोनी। तो उणने माँ ने ने बेटी ने दशा माता है दोनों ने आंधी कर दी। अन उणने आपरे खुशी खुशी पासी आपरे हारे मेल दी। वा आपरे नशे में खुशी में हारे गी परी, बे दोई माँ बेटियों गोंडो दोई आंधी होड़ी बैठी रही। अन दशा माता है जको दिन दशा फुरते कई टाइम को लागे। दशा पलक में कीकरी फुर जावे, पलक में कीकरी फुर जावे। तो दशा माता रो एकावणो करो जण आपरे बात हुणनी जरूरी है, डोरो पहरनो ही जरूरी है। दशा माता रो डोरो पहरो जण थोड़ो स्त्री धर्म आवे जण डोरो है जको बड़ो कर देणो चाहिए। और पसे है जको आपरे आसो मातो धोवे जण आपरे बो धूम-बार कान पासो पहर देणो चाहिए। तो ओ सा दशा माता रो है जको थोने आज कहानी हुणा दी दशा माता री, अन आप ही जरूर कहानी हुणजो। अन कहानी में कोई फर्क वे तो आप कमेंट लिखन जरूर भेजजो, अन सब्सक्राइब करनो आप भूलजो मती। राम राम सा।